कराची में गुलशन सैद टेंट सिटी के मुतासरन के एहतजाज़ रंग ला तो। डी आई जी ओलह ऐं डी सी ओलह खे बदिली कयो वियो एस एस न्यूज़ जे रिपोर्टर नबी बख़्श खास ख़ैली मूजिबु गुज़िरियल ॾींहुं एम डी ए इंतिज़ामिया कहा करे ॿोड मुतासिरनि मथां सिधी फायरिंग करे हिकु ॼणे खे ज़ख़्मी करणु वारे वाक़े खां पोइ मुतासिरनि पारां पुलिस ऐं एम डी ए ख़िलाफ़ु नादरन बाईपास ते एतिजाज मुज़ाहिरो करे पंज कलाक धरणो वियो हो आलाख़्तार नोटिस वठंदे डी आई जी वेस्ट नासिर आफ़्ता खे हटाए संदसि जी जाइ फिदा हुसैन जाम मुक़र करे छडि॒ डी सी गुलाम कादर टालपुर खे हटाए संदसि जाइ ते साधिया जाफ़र खे डी सी वेस्ट मुक़ररु करे नोटिफिकेशन जारी करे छडि॒यो ॿिए तरफ़ मुतासिरीन ख़ुशी जो इज़हार कंदे उमीद कई आहे त हू भरपूर मालिकी कंदा